में रहे वाला चूहा बिल से निकल के आसमान की तरफ देख सकेला, लेकिन उछल के आसमान के छू ना सकेला। वो इंसान का धनंजय बाबू जौन वक्त अइला पर अपनी औकात की सीमा के ना बढ़ा सके। और हाँ, चूहा अगर अपनी औकात पा जाओ तब बड़े से बड़ा पहाड़ के अंदर से खोद खोद के धनंजय सिंह अंदर से खोखला बना देला। ओके, एक बात जान ले, जौने दिन निशाना लग गई ना, तार तार के दीवार। ए बाबू साहेब, हम कोनो चूड़ी नहीं खी पहन ले, जैया हमारे हाथे आ गई ना तार तार ना पूरा खंभा उखाड़ दे। गुड लक कृष्णा। जौने दिन पिछवाड़ा में डंडा करब ना, सारा हौसला मुंह के रास्ते से बाहर आ जाए, सारा हौसला।